दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन। और इन्ना एन निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू पिस्ता मुक्का कोरंजो खड़खा खीरी जे रई, अइय्या ओन्टे डंडी रई। अदिन करम रागे नू हूँ पाड़नर और असारी रागे नू हूँ। तो एन निमन असारी रागे ता डंडिन तिंकन, मुन्दा करम रागे ता डंडिन मल तिंकन। तो इन्ना एन निमन करम रागे नू आ रागेन, आ डंडी गही रागेन तेंगोन हाँ। माफे ननके का अक्कुन ख़द्दी बेड़ा रई, मुन्दा एन अक्कुन करम रागे नू निमन तेंगा लगदन, काहे कि निम्है जे परीक्षा अंड़सा लगी, तो अदी करने एंगन बचतअना मना लगी। तो एन इदी ई डंडी गही खाली रागे तेंगालदन, अर्थ एन निमन असारी डंडी नू दव लेकन तिंका रअदन आंगे ना हाँ। तो एरा डंडी गही रागेन एरके और एकासे होअनर अदी गही रागेन अदिन जरूर एरके हाँ। तो एरा एन घोखदन का निम्है गुसन डंडी गुट्ठी रई हन और नीम पद्दा खेप्पो नू मेंजका हूँ रअदर हन। तो एरा डंडी एकासे रई, डंडी गही रागेन एरके और मनांगी का एंग्है जे रागे रई, आद निम्है पहटा तरते जुदा मनो और जुदा हूँ मनो तो एंगन तेंगके हाँ, एंग्है रागे तरा, एंग्है पद्दा तरा एन्ने लेखा रागे होअर की पाड़नर अदिन एन निमन तेंगा लगदन। तो एरा डंडी एकासे रई। एकी बदी गे आयो, एकी बदी हो बाबा, बैरी उल्ला आयो, एकी बदी हो बैरी माख़ा आयो, एकी बदी। एकी बदी गे आयो, एकी बदी हो बाबा, बैरी उल्ला आयो, एकी बदी हो बैरी माख़ा आयो, एकी बदी। उरुखुन दारा चली कालोन आयो, ई राजिन राइज मला बओन रे, देसन देस मला बओन। उरुखुन दारा चली कालोन आयो, ई राजिन राइज मला बओन रे, देसन देस मला बओन। अजुन बिजुन होली चिट्ठी पतर तायुन, किगुन होली सपिना तायुन रे, किगुन होली सपिना तायुन। ई सपिना गे रूपे बारुन गे आयो, सोन रूप ननोय का मला रे, सोन रूप ननोय का मला। ई सपिना गे रूपे बारुन गे आयो, सोन रूप ननोय का मला रे, सोन रूप ननोय का मला। ई जाइत भीतर रओय बेटी सोने रूपे ननोन, पर जाति रओय मला ननोन रे, पर जाति रओय मला ननोन। ई जाइत भीतर रओय होले सोने रूपे ननोन, पर जाति रओय मला ननोन रे, पर जाति रओय मला ननोन। एरा तो एन घोखदन का नीम एंग्है डंडी गही रागेन दव लेकन झोकचकर हअन। और निम्है पहटा तरा एकासे पाड़नर अदिन हूँ नीम जोड़ा नंजकर हअन, हाँ। तो एरा ई डंडी गही अर्थ एन तनी कुना बस तेंगा लगदन का एन्देर नौरजी जे रहचा आद उन्दुल करम खंडा गे केरआ करम उल्ला और आद भर उल्ला नलख मल नंजा खने अदी गे जे पिस्ता अयंग रहचा आद अदिन एन्ने लेखा अनआरितआ केप्पा खने नौरी जे रहचा आद ई लेखा डंडिन पाड़िया और एड़पा ती उरखिया केरा, उरखा केरा। और तंग्यो जे जनम करम चिचकी रहचा आ अयंगन आद बअनुम उरखी का उरखोन दरा चइल कालोन अयंग। अदिन हूँ बई, यानी तंगआ जनमाचका अयंगन हूँ बई और पिस्ता अयंगन हूँ बई का उरखोन दरा चइल कालोन अयो, ई राजिन राइज मला बओन रे, ई देसन देस मला बओन। फिन आद बई का उज्जोन बिज्जोन होले चिट्ठी पत्थर तइयोन रे, खेओन होले सपेना गही, खेओन होले सपेना तइयोन, फिर आद बई का सपेना गही रूपे बरोन गे आयो, सोन रूप ननोय का मला, होले अयंग जे जन्माचका अयंग रहचा आद किर्ती डंडिन का जइत भितर रओय बिटी सोने रूपे ननोन रे, परजाति मनोय मला ननोन। यानी इसन जे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता इवंदा दव कत्थन बाचका रई का कुँड़ुख़र इन्दिम नीन एड़पा नू दुखे चाहे खलपत चाहे इन्द्रिम रई, मुन्दा नीन अगर कुकोय ख़द्दारिन एन विशेषकर बआ बेद्दोन का अगर परजातियर गुसन चइल कानर, बेंजरनर कानर होले अयंग बंगर गे इवंदा दुखे लग्गी। तंगआ जन्माचका अयंग हूँ इसन ई डंडी नू बई चिई का जइत भितर रओय, कुँड़ुख़य गुसन बेंजरओय बिटी निंगन सोने रूपे ननोन रे, परजातिर गुसन कालोय एन मल ननोन एरा। तंगआ जन्माचका अयंग गही जे मया मनी आद परजाति मंजका ख़ोख़ा एन्देर मया हूँ छुटरई काली, आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। तो एन घोखदन का नीम डंडिन दव लेकन धरचकर झोकचकर हअन और एरा इसन जे डंडी एन तिंकन आद तनी जोक शॉर्ट नू इदी गही अर्थ तिंकन, मुन्दा असारी रागे नू एन तिंकर रअदन, अइय्या विशेष दम डिटेल ती तिंका रई। तो एन दुयो वीडियो निमन एरा गे बओन, करम रागे ता वीडियो नू और असारी रागे ता, असारी डंडी ता वीडियो नू निमन एरा गे बओन, ताकि नीम अदिन रिलेट ननर की ई डंडी गही दव माने नीम दव लेकन बुझुरा ओंगोर। तो एन घोखदन का नीम दव लेकन बुझुरकर हअन। और एन तनी कुना बआ बेद्दोन का निमा गे एका मौसम ता डंडी गुट्ठिन अख़ना रई, मेन्ना रई, तो नीम अदिन एंगन कमेंट ननर की मेना ओंगदर, ताकि एन निम्है जिया उल्ता मेन्तन निमा गे पूरा नना ओंगोन। हाँ, तो इन्ना गेम दिम ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।